मेयर साहेब इधर अपने के नौकरी धोकरी हम न करम अपने के नौकरी। का भेल कथी भेल काहे गरमाइल बड़ा? अपने के साथ रह के भूखे मारू का? संगे संगे रहबे करू भूखे पेट रहो। बताबो करबा कि खाली खिसियाबे करबा? माने कथी बताऊ अपने के मालूम नहीं खे तलब को इतना महीना के देले बाड़ी या कितना महीना के बाकी बा? मिली मर्दे सब मिली। मिली? अब कहिया मिली? आर्थिक वर्ष बीत गए हरदम कहले आजू मिली बिहान मिली कितना दिन से रुकते अब आर्थिक वर्ष बीत गई तो अब कहिया मिली? एक बरस से काम करी तारी उहो तलब मिलल बा 3 महीना के आ उहो तलब स्केल के आधा सब मिला जुला के 150 रुपया के तो रोजे पड़ता। इतना में कौन काम करी? न चाहिए हमारा ये सब नौकरी। तू हो बहुत बड़का बनै तारा सुन ला कहत बाड़ी कि सब मिली त मिली कहिया मिली? अपने के पीछे पीछे कितना दिन से घूमे तारी तो हमनी के किछो न मिलल आ कौनो ऐसा लोग के दे दिल बड़ी 10 लाख 20 लाख के बजट बिना मतलब के जवान अपने संगे कहियो न रहले ओकरा के 10 लाख 20 लाख के बजट चलावेला। मेयर साहेब पिटाई खाऊ हमनी आ गाला गनी दोसर गोड़ा नइखे ई नौकरी करे के हमनी के। ऐसे निमन हमनी के 10-10 लाख के बजट दू 10 दिन में हमनी के 2-2 लाख रुपया हो जाई। बजट तो मिली लेकिन कमीशन चाहिए ऑफिस के 10% आ हमरा 15%। मेयर साहेब एहू में सब अपना ही ले लेम तो हमनी के कथी बची? अपने 25% कमीशन के अलावा कहम तो शिलान्यास करेला 100 गो गामछा नाश्ता आ पंडित जी के दक्षिणा सब मिला के 3 लाख तक खर्चे हो जाई बच गेल 7 लाख तो 7 लाख में कथी होई बताऊ तो? मेयर साहेब अपने के साथ हमनी के नइखे काम करे के साल भर तो भूखे बिता देली दोसर आदमी अपने के जौरे पैसा कमाई आई अपने के ऊपर कुछ होई नू तो उ तमाशा देखी। अपने काहे तो फ्री में थोड़ी देले बड़ी सब में तो कमीशन ली ले।